नेपाल भाषा मंकाः खलः यलया 13क्वःगु तःमुँज्या जूगु दु। तःमुँज्या शनिबाः त्यागलय् दुगु मंकाः खलःया हलय् जूगु खः। नेपाल भाषा मंकाः खलः यलया नायः ऋषिप्रसाद श्रेष्ठया नायःसुइ न्ह्याःगु तःमुँज्याया उलेज्या यल महानगरपालिकाया प्रमुख चिरिबाबु महर्जनं यानादीगु खः। ज्याझ्वलय् यल महानगरपालिकाया प्रमुख चिरिबाबु महर्जनं यल महानगर दुनेया सामुदायिक स्कुलय् ECD तहनिसें स्वंगू तगिं तक नेपाल भाषाया पाठ्यक्रम ब्वंकेगु ज्या थ्व शैक्षिक सत्रंनिसें सुरु जूगु धयादिल। यल महानगरपालिकाय् चाहिँ झीसं स्थानीय भाषां चाहिँ आखः ब्वंकेगु धयागु खँय् चाहिँ झीपिं भतिचा ल्यूने लाःगु खः। किपू व येँ चाहिँ न्ह्यःने लात भचा, तर झीपिं चाहिँ भतिचा ल्यूने लाःगु खत। तर झीसं चाहिँ थ्व शैक्षिक सत्रंनिसें ECD अर्थात् अर्ली चाइल्ड डेभलपमेन्ट कक्षानिसें कक्षा 3 तक चाहिँ झीसं चाहिँ नेपाल भाषा ब्वंकेगु निर्णय यानाः सार्वजनिक सूचना जारी यानाः न्ह्याःगु। अले थ्व हे विषयलय् हानं थ्वयात चाहिँ मतलब पाठ्यपुस्तक त माल, करिकुलम माल, करिकुलम नं झीसं छापय् यानाः थन यलय् चाहिँ 40गू सामुदायिक विद्यालयत दु। व 40गू सामुदायिक विद्यालयत झीसं बी धुन। अले झीसं चाहिँ संस्थागत विद्यालयपिन्त नं बीगु सन्दर्भय् ज्या न्ह्यानाच्वनागु दु। ज्याझ्वलय् नेवाः देय् दबूया केन्द्रीय न्वकू उमेश स्थापित, नेपाल भाषा मंकाः खलः यलया पुलांपिं नायःत भुवनेश्वर जोशी, डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार, किरण शाक्य, नेपाल भाषा मंकाः खलः यलया नायः ऋषिप्रसाद श्रेष्ठ, नेपाल भाषा मंकाः खलः यलया छ्याञ्जे हिराकाजी महर्जन व नेपाल भाषा मंकाः खलः यलया दांभरि विनोद ताम्राकारं भाषा साहित्यया थपु यायेत नेपाल भाषा मंकाः खलः यलं म्हिता वइच्वंगु भूमिकायात कयाः नवानादीगु खः। गन नं संस्था बांलाक न्ह्याइगु धइगु हे म्यानेजमेन्ट गथे लात, व्यवस्थापन गथे लात धकाः धाःसा जक अन बांलाक न्ह्याइ। अझ धात्थें धायेगु खःसा थथे छगू जक कार्यक्रम यायेत नं व्यवस्थापन गथे मलात धकाः धाःसा व प्रोग्राम गथे लाइ। छगू चिधंगु प्रोग्राम जक यायेत नं व्यवस्थापन गथे लात, व प्रोग्राम बांलाक तयेमाः। बांलाक वय्‌कःयात चाहिँ नि होमवर्क यायेगु ज्या यायेमाः। लोकतान्त्रिक पद्धति न्ह्यागु नं चाहिँ संस्था धाये, छिसं यक्व संस्थाया चाहिँ विधान स्वयादिसँ। न्ह्याथाय् नं चाहिँ दँमुँज्या जुइमाःगु, तःमुँज्या जुइमाःगु, व प्रावधान चाहिँ दयेधुन। ओके? व अत्यन्त आवश्यक खः। अत्यन्त आवश्यक जुजुं नं नेपाल भाषा मंकाः खलः यलया थौंया अवस्था व इलय् जुइ मफुत धइगु खँ चाहिँ थन ब्वये धुंकल। आः कोरोनाया कारणं जुइ मफुत धइगु खँ नं वल। कारण चाहिँ झीसं न्ह्यागु नं ज्या यायेबलय् झीत अवरोध त वइच्वनी, अवरोध त विभिन्न किसिमं चाहिँ वइच्वनी, तर व अवरोधयात चीकावने फय्केमाः। जिगु कार्यकालं जिं न्ह्याबलें नं धायेगु, मंकाः खलः मेगु छुं नं मखुसां नं ज्या याये फइ मफइ थःगु थासय् दइ। तर वैधानिकता बी फत धाःसा संगठनय् चाहिँ ऊर्जा दयाच्वनी। संगठनय् ऊर्जा दयागु धइगु चिज स्वाभाविक रूपं नं संगठन चलायमान जुइगु खः। संगठनय् ऊर्जा मन्त कि संगठन चलायमान जुइ मखु। विविध कारण न्ह्यागु नं दये फु। थौंया इलय् ऋषिप्रसादजुं थःगु कार्यकाल सुथांलाक पूवंकेगु अन्तिम कुतः यानाच्वनादीगु दु। उकिया निंतिं जिं थ्व कार्य समितियात हाकनं नं छकः भिंतुना देछानाच्वना। नेपाल संवत् 1100 या गु शताब्दी चेन्ज जू धायेमाः झीगु चाहिँ नि नेपाल संवत्‌या व इलय् छगू लहर, छगू देशव्यापी राजनीतिक परिवर्तन, उकी हे चाहिँ अवस्था नेपाल भाषा मंकाः खलः येँ स्थापना जूगु खः। अथे नेपाल भाषा मंकाः खलः स्थापना जुइ धुंकाः यलय् नं स्थापना जूगु खः। अले दकलय् न्हापां त्यःछिं फ्वनेगु ज्या जूगु खः। ज्याझ्वलय् नेपाल भाषा मंकाः खलः यलया पुलांपिं नायःपिं जुलुमलाल चित्रकार, सुरेश प्रधान, नेपाल भाषा मंकाः खलः यलया सल्लाहकार लिसें वडा ल्याः 7 या अध्यक्ष कुलबहादुर महर्जन लगायतया ब्वति दुगु खः। 43 दँ न्ह्यः पलिस्था जूगु नेपाल भाषा मंकाः खलः यलया 13 क्वःगु तःमुँज्या न्हूगु नेतृत्व ल्ययेत्यंगु दुसा नेतृत्व ल्ययेगु ज्या वइगु असार 18 गते जुइत्यंगु दु। 43 दँ न्ह्यः पलिस्था जूगु नेपाल भाषा मंकाः खलः यलया 13 क्वःगु तःमुँज्या न्हूगु नेतृत्व ल्ययेत्यंगु दुसा नेतृत्व ल्ययेगु लागि वइगु असार 18 गते चुनाव जुइत्यंगु दु।